मुसीबत बेटा, हुई सी उमर जवान में। यूं कहने लगी माँ कि बेटे, तुझे पता नहीं कि ये जेल की हवा कैसी होती है, अभी तेरी नई नई उम्र है, अभी तूने देखा ही क्या है बेटा। और क्या बताया कि सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हो सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी, फेर दोबारा तेरी माँ बनूंगी, फेर दोबारा तेरी माँ बनूंगी, फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तन्ने फेर जणूंगी, अगले जन्म तन्ने फेर जणूंगी, इसी संतान में। ओए, ओए, ओए। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में, ओए, ओए, ओए। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि भगत सिंह की उम्र ज्यादा नहीं थी। राजगुरु सुखदेव भगत सिंह की उम्र, प्रेमी सज्जनों, 21-22 साल की उम्र थी, लेकिन 21-22 साल की उम्र में इतना जोश था कि हंसते हंसते फांसी पर झूल गए। कैसे, क्या कहता है भला? और भगत सिंह की रागनी पर खुश होकर के श्री होशियार यादव, सरजीत यादव, चरण यादव जी 100 रुपए देते हैं। श्री भूप सिंह यादव जी गोपीपुरा वाले 100 रुपए देते हैं। श्री घनश्याम जांगिड़ ठेकेदार तेड़का वाले 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। आपका बाबा भंडारे भरे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। हर हिंदवासी ढंग नया करेंगे, हिंदवासी ढंग नया करेंगे, हिंदवासी ढंग नया करेंगे, अरे हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे, बड़ाई तेरी सुना करेंगे, बड़ाई तेरी सुना करेंगे, बड़ाई तेरी सुना करेंगे। शेर की माँ मन्ने कहा करेंगे, शेर की माँ मन्ने कहा करेंगे, इस हिंदुस्तान में। ओए, ओए, ओए। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। ओ, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला। फांसी हो रही थी। प्रेमी सज्जनों, वो दिन कौन सा था? बताया जाता है कि 23 मार्च सन 31 में उसने फांसी हुई थी भगत सिंह को। प्रेमी सज्जनों, जब भगत सिंह को फांसी हो रही थी तो उन अंग्रेजों ने कहा था भगत सिंह से कि भगत सिंह, तू हमारे सामने घुटने टेक करके, घुटने टेक करके हमसे माफी मांगेगा तो हो सकता है कि हम तुझे माफ कर दें, ये जो तुझे फांसी हो रही है, ये तुझे फांसी ना हो। तो प्रेमी सज्जनों, भगत सिंह ने कहा था कि अरे माफी तो वो मांगता है जो गुनहगार होता है, अरे माफी तो वो मांगता है जो इस देश का गद्दार होता है। कहने लग्या, ना ही तो मैं तुम्हारा गुनहगार हूँ और ना ही मैं इस देश का गद्दार हूँ, मैं माफी हरगिज नहीं मांगूंगा। बताया जाता है प्रेमी सज्जनों, कहा कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना, कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना, और जहां ऐसे बेदर्द हाकिम बैठे हो उनसे फरियाद क्या करना। प्रेमी सज्जनों, क्या ये रागणी बढ़िया लाग रही है? समझ में आ रही है अंकल जी? लेकिन हमारे दो चार नौजवान पीछे खड़े, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। कोई दिक्कत नहीं जी, मैं थारी फीलिंग भी समझ रही हूँ, तम के चाह रहे हो। ये न्यू चाह रहे हैं कि दो चार ढूंगे लग जाए बढ़िया बढ़िया से, जब जी सा आ जाएगा, जब थोड़ी गर्मी कम लगेगी। लेकिन अगर आप लोगों की इजाजत हो तो एक छोटी सी बात इनके लिए कह दूं। कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए। ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। प्रेमी सज्जनों, भगत सिंह भी चाहते तो इन हसीनों के चक्करों में फंस जाते, लेकिन नहीं, वो भारत माँ के चक्कर में फंसे। और क्या किया, क्या बताया भला? कोयल कूके हूक उड़ाए, यादों की बंदूक चलाए। बागों में फूलों के बन के वापस आए। देश है मेरा, हे, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हे, ऐसा देश है मेरा। बोल पपैया कोयल बोले। हे, बोल पपैया कोयल बोले। सुरीला, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। ओ श्री मांगे राम गुरु का शरणा। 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 एक दिन होगा सबने मरना। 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 मांगे राम गुरु का शरणा। एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुरत ला भगवान में। भगत सिंह कद जी घबरान तेरे बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरान तेरे बंद मकान में। और मैं चाहूंगी कि सभी शहीदों का जो सम्मान करते हैं, मेरे लिए नहीं, उनके लिए एक बार दोनों हाथ उठा लो सीधे, क्योंकि ये देशभक्ति रागनी फिर पता नहीं हो ना हो, इस प्रोग्राम की शायद आखिरी रागनी होगी। उठाएंगे दोनों हाथ सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे, और कहना है क्या? और भगत सिंह कद जी घबरा जा। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में।